तो हाय। छत्रपाल जी बोलत हे हाय भाभी करके, और हेमंत गौड़ जी बोलत हे हाय दीदी। तो बहुत बहुत स्वागत है आप मन के। और कैसे हो? तो जल्दी जल्दी जुड़त जाओ और लाइक भी कर देना एमा। 2 मिनट रुको, मैं पंखा चालू करता हूँ, गर्मी लगत है। तो आप कैसी हो बोला है छत्रपाल जी, तो मैं बहुत ठीक हूँ, आप मन बताओ, स्वस्थ हो? और ना जस्ट अभी सो के उठे हूँ और आप मन का लाइव आए हूँ। तो लाइक भी कर दो जल्दी जल्दी से, और नया संगवारी मन ह जेन और जुड़े हो तेन मन जल्दी से सब्सक्राइब कर लियो। तो अभी दो ही जुड़े हैं ना, छत्रपाल जी और हेमंत गौड़ जी। जल्दी जल्दी से जुड़ो संगवारी हो और लाइक कर दो। बैठो, बैठ। पानी पाउच तो नहीं है, रुको 2 मिनट ना। पानी पाउच नहीं है दीदी, बाप रे, चूल्हा ना थोड़ा खराब हो गई। जूम करके सीखबे? वो ह फूट गे हवे, ए दे। अउ मैं ह डाल दे। खराब हो गया थोड़ा फ्रीजर में, एकरे सेती ना कुछ भी रखबे चिपक जाथे हमर घर में। चिपक जाथे हमर घर के फ्रीजर में। तो संगवारी हो, सॉरी, मतलब कि कुछ काम कारण में हर, मतलब मोर दीदी आए रहिस हे ता, ओकर साथ कुछ चाहिए रहिस ना, तो ओला देत रहे हूँ आप मन के। और जुड़े हे सीजी ब्लॉग वर्षा नायक, तो जय जोहार बोलत हे, तो जय जोहार संगवारी हो, है ना, जय जोहार आप मन के। और बोले हे आप कहाँ रहिथो करके, तो मैं हर रहिथो धमतरी में। और ना संगवारी, जल्दी जल्दी से लाइक भी कर देव आप मन एमे भी, और नया होहू तो जल्दी से जाके सब्सक्राइब कर लेना पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में। तो अभी तो तीनों झन के कमेंट आए है ना, छत्रपाल जी के और हेमंत गौर के और सीजी ब्लॉग वर्षा नायक करके। तो शायद तक वर्षा नायक जी हर नया संगवारी बनने वाले लगथे आज यूट्यूब के, है ना। बताओ संगवारी हो, और कुछ कुछ बोलो। और ना यहू में लाइक कर देव आप मन, हाँ, एक ही झन के लाइक आए हवे। और चैनल ला जाके दो झन तो मोर सब्सक्राइबर है, वो मोला पता है, हेमंत गौर जी और छत्रपाल जी हर, और वर्षा नायक पता नहीं, वर्मा हरस का, नहीं, वर्मा नो हरव मैं हर, हमन ढीमर हरन, वर्मा नो हरव। तो वर्षा जी, अगर नहीं करे हो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब, तो जल्दी से जाके सब्सक्राइब कर लेहू, है ना। और जुड़त जाओ संगवारी हो, ज़्यादा झन अभी जुड़े नहीं, मतलब कि टाइम, ये टाइम अच्छा बोलथे, अच्छा जुड़थे इसे करके, बट मोर में अभी ज़्यादा झन ऐड नहीं होए, पता नहीं काबर कि टाइमिंग का है मोर, तो मोर समझ नहीं आए। और फिर मैं सोचे हूँ कि चलो यही टाइम है, ठीक है, इसे करके बताए है मोला, तो आप मन कना आए हो संगवारी हो, तो जल्दी जल्दी से जाके नया संगवारी मन जेन भी जुड़त जात हो, तेन मन जल्दी से सब्सक्राइब कर लेना। तो जल्दी जल्दी और कुछ कुछ बोलो संगवारी हो आप मन हर। ऐसे जुड़ के गोठ बात करत रहिथे त एकदम मस्त लगथे, है ना। और हेमंत गौड़ जी बोलत हे, कर्मा माता। अच्छा, करमत्ता भाजी काला बोलथे? तो ओ हर ना भाजी हरे संगवारी हो, मतलब कि हमर छत्तीसगढ़ में मिलथे। और भाजी के नाम हे वो करमत्ता भाजी करके। आप मन के साइड नहीं मिलत होही, एकर कारण आप मन ला पता नहीं होही, काबर कि ना बहुत साइड नहीं मिले। तो एक एमपी के भी संगवारी मतलब कि मोर साथ जुड़े रहिस हे ना, तो वो भी बतात रहिस हे कि वो साइड भी ना करमत्ता भाजी नहीं मिले ऐसे करके। तो वो भाजी ही हरे, है ना, और बहुत ही एकदम टेस्टी लगथे वो भाजी हा। जोन मन खाए होही ना, तेन मन ला पता है कि करमत्ता भाजी कितना टेस्टी लगथे तेन हर। जो नहीं खाए होही, तेला नहीं पता है। हमर साइड तो मिलथे ही संगवारी हो। और कुछ कुछ बोला संगवारी हो, एकदम चुप रहे ना तो समझ नहीं आए कि मैं का बोलूँ ऐसे करके। और नया संगवारी मन तो जेन भी और जुड़त जात हे ना, तेन मन ला बोलत हो कि जल्दी से जाके चैनल ला सब्सक्राइब कर लिया वैसे करके। और अगर इंस्टा ला भी फॉलो नहीं करे हो ना संगवारी हो, तो वहू में फॉलो कर लेना, है ना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके ही मोर इंस्टा आईडी, तो ओमा भी कर लेना आप मन। हाँ, जल्दी जल्दी और जुड़ो संगवारी हो। अब बहुत झन संगवारी मन ह जब ना पब्लिश कर देथो ना, ओकर बाद मोला पूछथे कि आप मन कितना टाइम आथव ऐसे करके, और मैं टाइम ले बताए हूँ, ओकर बावजूद भी आए नहीं। अब पता नहीं व्यस्त रहत होही, है ना, लेकिन जब हट जाबे तब बोलथे कि आप मन कितना टाइम आथो, तेन ला टाइम बताए करो ऐसे करके। और आए हो तब जुड़े नहीं हवे। तो नया संगवारी मन, संगवारी हो पता है, कल मैं लाइव आए हूँ ना, तो मतलब कि ज्यादा झन सब्सक्राइबर नहीं बढ़िस हावे, और ऐसी दो चार झन ही बढ़िस हावे, है ना। अब देखथन आज के झन बढ़ी, मतलब मैं हटहूँ ना तब मोला पता चलही। डबल मोबाइल रहतिस ना तो फिर देख लेतेंव, लेकिन अभी तो एक ही है मोर पास। जब यहाँ से हटहूँ ना, ओकर बाद में देखहूँ कि मोर सब्सक्राइबर के झन बढ़िस हे। मोला संगवारी पता नहीं 1K कब कंप्लीट होही, समझ नहीं आथे। जबकि डेली लाइव आत हो आप मन कन, ओकर बावजूद भी ना, मतलब कि सब्सक्राइबर ज्यादा बढ़ते ही नहीं है और व्यूज भी ज्यादा नहीं जाते संगवारी हो। तो एकदम आज तो ब्लॉग वीडियो डाले ही नहीं हो मैं हर, मतलब का डालूँ ऐसे लगत रहिस हे, तो फिर आज नहीं डाले हूँ, शॉर्ट ही बस डाले हूँ और इंस्टा में डाले हे संगवारी हो। जल्दी से जाके आप मन हर देख लेना उनमें भी, और नया हो तो जाके वहू ला फॉलो कर लेना। वैसे आप मन जे झन भी कमेंट करे हो, तेमे एक झन ही मतलब कि इंस्टा में फॉलो कर चुके हो, जो क्षेत्रपाल जी है वो हर। बाकी कमेंट आही ना, तब फिर समझ आ जाही कि कौन कौन मन जुड़ गे हे वैसे करके। हाँ, जल्दी जल्दी और जुड़त जाओ संगवारी हो। जोन भी नया संगवारी मन जुड़त जात हो ना, तेन मन जल्दी से सब्सक्राइब कर लेना मोर चैनल ला। और पता नहीं के दिन में होही 1K complete. सो के उठे ना संगवारी हो, तो देखो मोर आँख ह सूजे सूजे लगत हे। जस्ट सो के उठे हूँ, फिर मोला याद आइस कि आप मन का लाइव आना है ऐसे करके। सीजी ब्लॉग वर्षा नायक बोलत हे, महू हा ब्लॉग बनाथों, मोरो ला सब्सक्राइब कर देना ना दीदी। तो हाँ ठीक है, जरूर से करहूँ मैं आप मन के भी चैनल ला, है ना। और ज्योति दीदी और लाइव में हावय। अच्छा, ज्योति दीदी भी लाइव में हावय, ऐसे करके बोलत हे। तो अच्छा, तो ऐड नहीं होए हन हमन दोनों कोई, अलग-अलग, वो अपन पर्सनल लाइव आए होही, महू पर्सनल लाइव आए हाबू, है ना। शायद तक ना हेमंत गौर जी है ना, ज्योति के साथ ऐड होए ना, तभी मोर सब्सक्राइबर बनिस हे वैसे लगथे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के हेमंत भैया जी। और छत्तीसगढ़ी ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगथे संगवारी हो, तेला जरूर बताना ना कमेंट करके, है ना। बताओ आप मन ला छत्तीसगढ़ी वाला सीजी वाला और सीजी सॉन्ग में जो रील्स बनथे ते भी कैसे लागथे, तेन ला भी बताओ आप मन हर। और मोला तो अच्छा लागथे, सीजी के भी अच्छा लगथे और हिंदी के भी अच्छा लगथे, मतलब कि शॉर्ट में बनाथों तेन हर, है ना। हेमंत गौर भाई दीदी, मतलब कि हस्बैंड जी ला पूछत हो का, तो ओहर तो चले गए हे ड्यूटी, ड्यूटी चले गए हेवे, घर में थोड़ी ना रही। अभी फिलहाल मैं घर में हूँ और काबर कि मोर सासू माँ भी जो मार्केट जाथे ना, तो वहू ह मार्केट चले गए हवे, कोई नहीं है, मतलब कि अभी मैं हर ही हूँ, थोड़ी देर बाद आही ओहर खाना खाए टाइम में। खाना वाना तो बना ले हावों और आही फिर खाएंगे, मतलब कि मैं भी खाऊँ, अभी मैं भी नहीं खाए हावों। और ना संगवारी हो, जे झन और नया जुड़े हो ना, तेन मन जल्दी से सब्सक्राइब कर लेना। और ना आज नया नया जोन भी संगवारी जुड़े हो ना, तेन मन ह ब्लॉग में या शॉर्ट में आप मन के कमेंट देना, तब फिर पता चल जाही मोला कि कौन कौन संगवारी मन नया जुड़े हावो ऐसे करके। और यहू में लाइक कर दो संगवारी हो, लाइव में भी ना इसने लिखत जात हो ना, तब एकदम बढ़िया लगथे, है ना, कि आप मन से गोठ बात करे में। तो जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। और पता नहीं मैं सो के उठे हूँ, कैसे दिखत हूँ आप मन ला, नहीं मालूम, बट आ गया हूँ मैं आप मन कना लाइव। अब दिखे से थोड़ी नहीं होथे, मोला तो अपन चैनल में सब्सक्राइबर बढ़वाना है, है ना, कि मूवी ला देख के ही सब्सक्राइबर थोड़ी बढ़ही, है ना संगवारी हो। तो आ गए जो है वही आ गए वैसे ही सामने आप मन कना। और बाल ला भी धोए हो ना, तो बाल ला भी देखो पूरा खुला है, अभी बाल ह सूखे नहीं है ना। तो जल्दी जल्दी आप मन ह सब्सक्राइब करो संगवारी हो। और ना सोचथो पता नहीं मैं ज्योति साथ जे दिन भी ऐड हो रहे हो ना, वो दिन इतना झन मन जुड़े रहिस हे, मोला इतना बढ़िया लगत रहिस हे। तो एक आध दिन और बोलूँ, मतलब कि ज्योति भी बोलूँ और ज्योति के साथ, हाँ, ज्योति के साथ भी जुड़े रहे हो तब भी, और श्रेया के साथ में सबसे ज्यादा हो रहिस हे। तो श्रेया के साथ में मजा आ गई रहिस मोला। और ना संगवारी हो, श्रेया के बहुत ज्यादा सब्सक्राइबर है ना, एकर कारण ही मतलब कि ओकर साथ बहुत झन जुड़थे। और अभी अभी मोर कम है, तो जब मोर भी बढ़ही तो मोर भी हो सकथे ज्यादा झन मन जुड़ही और ज्यादा झन मन मतलब कि आप जैसे गोठ बात करत हो ना, वैसने मोर साथ भी करही, है ना। बोलो संगवारी हो, और कुछ कुछ। अउ ना एक पार ले ना मोला थोड़ा धुंधला धुंधला दिखथे संगवारी हो, आप मन ला ऊपर ले कैसे दिखत हे? मतलब कि आप मन के कैमरा से मोर फेस ह इसे ब्लर टाइप तो नहीं लगत हे, तेन ला बताओ। मोर साइड से वैसे लगथे। और ना जल्दी से जाके जेन भी नवा हो ना, तेन मन जल्दी से जाके सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। कल तो इसी इतना टाइम वाला मारे हो तो ज्यादा से सब्सक्राइबर नहीं बढ़े रहिस हावय। अब देखो आज के झन बढ़थे तेन ला। लाइव आए में भी एक ही दो झन सब्सक्राइबर बढ़थे, ज्यादा झन बढ़े नहीं। जितना भी नया संगवारी जुड़त हो ना, तेन मन जल्दी से जाके पूर्णिमा सीजी ब्लॉग सब्सक्राइब कर लेना संगवारी हो, और सपोर्ट करना आप मन हर, है ना। जल्दी जल्दी कुछ लिखो आप मन, जल्दी जल्दी से। ऐसे लिखत रहो ना, तो बहुत अच्छा लगथे, बहुत सुंदर दिखत हस। मतलब सीजी ब्लॉग वर्षा नायक बोलत हे, बहुत सुंदर दिखत हे, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। मतलब कि मोला ना ए तरफ से ब्लर दिखत हे ना, तो मोला ऐसे लगत हे कि पता नहीं वो साइड से आप मन के कैमरा में मैं कैसे दिखत हावो, एकर सेती बोले हूँ। अउ बाल ला भी छीन भी हावे, काबर कि ना धोए रहे हो ना, तो गीला है, अउ मोर बार करली है ना, तो जल्दी सूखे नहीं, तो इसने खुल्ला हावे, है ना, पूरा फैल जाथे संगवारी हो करली बाल एकर कारण। और यहाँ से हटे, मतलब कि लाइव से हटूँ ना, तो जरूर से वर्षा बहिनी जो है ना, मोर नायक है ना, अभी नया नया सब्सक्राइबर बने हैं शायद तक, अभी जुड़ के बने होही सीजी ब्लॉग वर्षा नायक करके, तो ओकरो चैनल में जाके मैं हर सब्सक्राइब करके, मतलब कि मैं कमेंट करहूँ ना, तब फिर आप मन ला पता चल जाही कि मैं हर आप मन के सब्सक्राइबर बन गे हावों, ऐसे करके, है ना। और मैं ना जेकर भी वीडियो देखथों ना, मैं कमेंट करथों, इचे मोर कमेंट में, मतलब कि कमेंट देवे ना, तब समझ आथे कि कौन संगवारी जुड़े है, कौन नहीं जुड़े है, और कौन हा वीडियो ला देखत हे कि नहीं देखत हे, वहू हर पता चल जाथे। एकर कारण ना मैं हर लाइक करथों और कमेंट करथों, तब मोला अच्छा लागथे। तो संगवारी हो, और जल्दी जुड़ो। ज्यादा झन जुड़थे ना, तो बहुत मजा आथे, है ना, जुड़े नहीं रहे ना, तो फिर नारायण यादव बोलत हे हाय करके, तो हाय। और आप मन अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहू, तो जाके जल्दी से सब्सक्राइब कर लो मोर चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग्स हे। तो और इंस्टा में भी फॉलो कर लेना, इंस्टा में ने पूर्णिमा गोविंद व्लॉगर करके हे आईडी, तो वहू ला फॉलो कर लेना संगवारी हो आप मन जल्दी से। तो जेन भी नया संगवारी मन जुड़ा हो ना, तो जल्दी जल्दी से चैनल ला सब्सक्राइब कर लेव, है ना। और फिर गोठ बात तो आप मन साथ चलते ही है मोर। और यहू में लाइक कर दो संगवारी हो, लाइक कर दे करो आप मन हर। और बोलो कुछ कुछ। यहाँ से लाइव हटूँ ना, मैं खाना भी नहीं खाया हूँ, खाना खाऊँ मैं। मैं सोचा अभी आव कि नहीं आव, काबर कि ना कल ना ज्यादा झन ना जुड़े नहीं रहिस हे, बातचीत नहीं होइस ना, त मोला ऐसे लगत रहिस हे कि मतलब कि ये टाइम हा सही नहीं है का, ऐसे करके। फिर सोचे चलो एक बार और आज ट्राई मार के देख लेता हूँ, के झन जुड़थे और के झन सब्सक्राइबर बढ़थे भी, ऐसे करके। तो फिर मैं ना आ गया हूँ आप मन कना गोठ बात करे के लिए। जल्दी जल्दी और जुड़त जा संगवारी हो। बस ना, मैं जब भी लाइव आथों ना संगवारी हो, तो मोर में ना 8 तक ही गे, मतलब ओकर से ज्यादा गे ही नहीं है। तो और कुछ कुछ बोला ना संगवारी हो, बोलथो तो एकदम बढ़िया लगथे मोला। जल्दी जल्दी कुछ कुछ बोलो। और आज के और जो नया संगवारी मन जुड़े हो ना, तेन मन बताओ संगवारी हो, आप मन कहाँ से हो तेन ला। हेमंत गौड़ जी तो बताए रहिस हे नेपाल से, ऐसे करके ओखरे बस पता है मोला। और बाकी आप मन कहाँ रहिथो तेन मन ला बताओ। मतलब कि अच्छा लगिस हे, वो बताइस हे ना कि नेपाल से, ऐसे करके, तो बहुत खुशी लगिस हे। और छत्रपाल जी बोलत रहिस, शायद तक वो बिलासपुर एरिया से है, है ना? ओकरो पता है, मतलब कि प्रॉपरली नहीं पता है, उतना ही बताए रहिस तो मालूम है। और बाकी आप मन और कौन कौन हो, जेन मन ह कहाँ कहाँ से जुड़े हो, तेन ला बताओ। और ना, जितना झन भी जुड़े हो ना संगवारी हो, लाइक कर देव आप मन हर। तो आज ना ब्लॉग ही नहीं डाल पाए हूँ मैं हर, बताओ आप मन करा। कुछ बनाए ही नहीं रहे त काला डालहूँ, कुछ बनाए रहते त डालते हो ना। और ना संगवारी हो, आप मन ना, आप मन के संगी संगवारी मन कना ना वीडियो भी ज्यादा से ज्यादा थोड़ा शेयर करो, तो जेकर से वॉच टाइम जल्दी बढ़ही आगे। और लाइव आए से ना वॉच टाइम बढ़थे, इसे करके ही लाइव में आवत हावों मैं आप मन ना, है ना। और जितना और मन जुड़त जात हो ना, तो नारायण यादव जी बोलत हे, "कहाँ से हो आप?" तो मैं धमतरी छत्तीसगढ़ से हूँ। आप मन कहाँ से हो, तेन ला बताओ। और ना नारायण यादव जी अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से जाके सब्सक्राइब भी कर लेना, काबर कि आज ही आप मन जुड़े हो तो ऐसे लगथे नया हरव, तो जरूर से सब्सक्राइब कर लेना। और सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो, तेन ला भी कमेंट में बताओ आप मन ह। तो जल्दी जल्दी कुछ लिखा संगवारी हो। एक साथ में ना कोई भी 10 झन, एक साथ में 10 झन जुड़ते हुए मैं हर ना, मतलब कि लाइव आए हों तो एक भी बार नहीं देखे हों। 10 झन एक साथ भी नहीं जुड़े मोर लाइव में संगवारी हो, बताओ। और सब्बो संगवारी मन जितना झन भी जुड़े हे, तेन मन सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो, तेन ला भी थोड़ा लिख के बताओ आप मन ह। काबर कि सब्सक्राइब ना फिर जाके देखबे ना, फिर पता चलथे कि अब सब्सक्राइबर ही हरो, तो फिर अउ कहाँ से सब्सक्राइब करहूँ, है ना? नया जोन जुड़े रहिथे, तेहीच मन के ही सब्सक्राइबर ह बढ़ही। जो कर चुके हैं, तेकर मन के तो आवश्यकता ही नहीं है और फिर से करे के। तो ना संगवारी हो, जल्दी जल्दी क्लिप खोलो। अउ यहू ले लाइक कर दे संगवारी हो, एमे भी लाइक नहीं करे हो आप मन हर, तो यहू में लाइक कर लेवो। और ना नया संगवारी मन हा जेन भी अभी और जुड़त जात हो, तेन मन हा जल्दी से जाके सब्सक्राइब कर लो। पूर्णिमा सीजी ब्लॉग्स चैनल के नाम है। मया दुलार बरसाओ संगवारी हो आप मन हा मोर चैनल मा। अभी बहुत ज्यादा आवश्यकता है आप मन के मया दुलार के। अउ नया नया कोन कोन और आज के सब्सक्राइबर बने हो, तेन ला बताओ ना आप मन हर। तो जल्दी कुछ कुछ बोलो संगवारी हो, और नया हो तो जल्दी से जाके सब्सक्राइब कर लेओ। बार बार बोलत हूँ आप मन ला। अब ऐसे करके बैठे ना संगवारी हो, तो मोर मिट्ठू बेटू वहाँ पास से देखत हे मोला, सोचत हे मोर से बात नहीं करत हे करके। काबर कि ये पास बैठबे ना तो ओकर से बात कर देबे तब बोले अच्छा लगथे, है ना? तो जल्दी जल्दी और जुड़ो संगवारी हो। ऐसे ना ज्यादा झन नहीं जुड़े रहे ना, तो मोला फिर लाइव में रहे के इच्छा नहीं लगे। और मतलब कि कुछ बोलते नहीं रहो आप मन, है ना, तो फिर रहे के मन भी नहीं लगे, है ना। का बोलो, मतलब कि ऐसी अपन फेस ला लेके ऐसी बैठे रहो, ऐसी टाइप के लगथे बोरिंग से। तो ऐसी कल होए रहिस ना, मैं जल्दी से हट गे रहेंव, मतलब कि लाइव से समझ ही नहीं आत रहिस ना का बोलूँ ऐसे करके। संगवारी मन जुड़त जाथे और कुछ बोलत जाथे तभी अच्छा लगथे, है ना। कुछ बोले नहीं तो फिर का बोलना, ऐसे हो जाथे मोला। तो बहुत ज्यादा ही लाइट गोल होथे संगवारी हो। और वर्षा निर्मलकर बोलत हे हाय दीदी करके, तो हाय बहिनी। अगर आप मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करो तो जल्दी से जाके सब्सक्राइब कर लो मोर चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग्स, है ना। और लाइट गोल होगे संगवारी हो, मतलब कि अब गर्मी चालू हो जाही। अभी तो गर्मी वैसे भी बढ़ चुके है ना। वैसे मौसम अभी थोड़ा ठंडा है, काबर कि बारिश हो है बहुत ज्यादा ही, 2 दिन से होगे, बहुत ज्यादा ही बारिश हो है हमर एरिया में। और आप मन के साइड होहे कि नहीं होहे, ते नहीं पता मोला। और वैसे तो छत्तीसगढ़ में बोले हे तो होए ही होही शायद तक। और ना संगवारी हो, जेन भी हो नया संगवारी मन जुड़ा चाहते हो ना, जल्दी से सब्सक्राइब कर लो संगवारी हो आप मन हर। और ए साइड से ना पूरा काला दिखत हे और आप मन टाइप ब्लर होत होही, ते नहीं पता मोला, है ना। और मोर साइड थोड़ा लगत हे। और कुछ कुछ बोला संगवारी हो, जेन जुड़त जात हे तेन मन हा, है ना। और जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। और इंस्टा में भी फॉलो करना है ना आप मन ह, इंस्टा में पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके हिवे, तो इंस्टा में भी फॉलोअर्स कम है मोर, तो वो ले बढ़ा लेना आप मन हर। और ना जेन भी संगवारी मन जुड़ा जात हो ना, तेन मन हर ना, मतलब कि मोर चैनल हे, तेन में अगर ब्लॉग देखथव या शॉर्ट देखथव ना, तो कमेंट जरूर करे करो, है ना। काबर कि कमेंट ब्लॉग भी बनात हो, अभी दो बना चुके हो। अच्छा अच्छा कमेंट होथे ना, तेला मैं हर फिर पढ़ के वही ब्लॉग बनाथव। लाइक अतना झन जुड़िस हे, सात आठ झन, लेकिन लाइक आहे सिर्फ दो झन के। अच्छा नहीं लगिस लगथे बाकी झन ला, हो सकथे। अब वो आप मन के ऊपर में रहथे संगवारी हो कि कमेंट भी करना है ना, गोठ बात करना और लाइक भी देना। एकदम गर्मी लगे चालू हो गे। और जल्दी जल्दी जुड़ो ना संगवारी हो आप मन। जुड़त जाओ और गोठ बात करते रहो, त फिर अच्छा लागही। और एकदम मोरेच ला सुनत हव आप मन हर, मैं तो सिर्फ वही चीज बोलहूँ कि सब्सक्राइब नहीं करे हो तो जाके सब्सक्राइब कर लो ऐसे करके। और का बोलों आप मन ला, और जब आप मन कोई बोलथे ना तो फिर ओकर रिप्लाई करथों, हाय हेलो ऐसे करके। संगवारी हो, चलो, ज्यादा झन ज्वाइन नहीं होथे ना, तो फिर मोला हटे ल पड़ जाही यहाँ से, तो फिर हट जाऊंगी यार, है ना। वर्षा निर्मलकर, का करत हस दी बोलत हे, तो बस आप मन से गोठ बात ही करत हूँ मैं हर फिलहाल अभी तो आप मन से बातचीत करत हूँ, है ना। और सब्सक्राइबर के लिए तो इतना टाइम थोड़ा फ्री रहता ना, फिर सोचे कि चलो आप मन का लाइव में गोठ बात कर लेता हूँ और देखता हूँ कि के झन मोर सब्सक्राइबर अभी बढ़थे ऐसे करके। वैसे तो शाम टाइम आथों, शाम के फ्री हो जाता होता है ना, शाम टाइम 5 बजे भी आ सकथों मैं आप मन कन गोठ बात करे के लिए, है ना। उतना टाइम भी थोड़ा फ्री हो जाता हूँ। ओकर बाद ना फिर जो भी मोर काम है ना, ओला मैं करहूँ अभी। यहाँ से हटे के बाद खाना वगैरह सब झन खाएंगे फिर। तो जल्दी जल्दी और ज्वाइन हो ना संगवारी हो। ज्यादा झन नहीं जुड़हू ना, तो फिर मोला हटे ल भाथे। अब गोठ बात भी नहीं चलत हे ना आप मन के, तो बोला कुछ कुछ। अभी तो संगवारी ज्यादा बात करथों ना, तो अभी मतलब कि भूख तो वैसे लगते रहिसे, अब आप मन से बात करथों ना, तो ज्यादा भूख लगे चालू हो गे। और आप मन खा ले हो खाना वाना? मैं तो अभी नहीं खाए हूँ। तो चलो संगवारी हो, टाइम हो गे, चलो चलथन। कोई ज्वाइन ही नहीं होत हे, तो मैं बैठे थोड़ी रहूँ आप मन से का बात के लिए। तो चलो संगवारी हो, एंड करता हूँ, है ना, और फिर मिलेंगे शाम को, ठीक है। और नया संगवारी मन जेन भी रहे हो, ते मन जल्दी से सब्सक्राइब कर लेना, लाइक कर देना।